हेलो एवरीवन। अॼु मां तव्हांजे लाइ ऑनलाइन अर्निंग जी अपॉर्चुनिटी खणी आहियो ग्रॉस प्रोटोकॉल जे नेम सां। ग्रॉस प्रोटोकॉल वेब 3 जो प्रोजेक्ट आहे ऐं जंहिंमें तव्हांजी इंटरनेट बैंडविड्थ जेको आहे शेयर थींदी। ऐं सभिनी खां पहिरियों सुवाल इहो आहे त इंटरनेट बैंडविड्थ असांजी उहो कंदा काॾे। आर्टिफिशियल इंटेलिजेंस जा जेके मॉडल्स हूंदा आहिनि उन्हनि खे ट्रेन कराइण जे लाइ इंटरनेट जी ज़रूरत हूंदी आहे। उनजे लाइ जेको आहे त हे ग्रॉस वारा जेके आहिनि त पंहिंजे यूज़र्स जो जेको एक्स्ट्रा बैंडविड्थ आहे नेट जो उहो यूज़ कंदा त जीअं AI मॉडल्स खे तयारु करे सघनि। हिन खे जॉइन करणु तमामु ईज़ी आहे। तव्हांखे सिर्फ़ु हिकु गूगल क्रोम जी एक्सटेंशन डाउनलोड करणी पवंदी, हुनखे कनेक्ट करिणो पवंदो, ॿियो कमु ऑटोमेटिकली थींदो पियो। जीअं मुंहिंजो इपॉक 3 में मुंहिंजी अर्निंग आहे। हे जेके पॉइंट्स आहिनि इहे अॻिते हली करे तव्हांजो डॉलर्स में कन्वर्ट थींदा। हे मुंहिंजो अर्निंग जा स्टेटिक्स आहिनि। हाणे सभिनी खां पहिरियां त मां तव्हांखे हिकु नए अकाउंट सां जेको आहे हिनखे जॉइन करण जो तरीक़ो सम्झाईंदो जेको तमामु ईज़ी आहे। तव्हांखे हिन लिंक जी ज़रूरत पवंदी, जंहिंखे मां हिन वीडियो जे डिस्क्रिप्शन में ॾेई थो छॾियां। हीअ लिंक तव्हांखे कॉपी करे सिंपल जेको आहे त पंहिंजे गूगल क्रोम खे ओपन करिणो आहे। नई टैब में ओपन करे लिंक खे पेस्ट कयो त तव्हांखे हिकु साइन अप फॉर्म ते वठी ईंदो। यानी कि तव्हांखे हिन ते पहिरियां अकाउंट ठाहिणो पवंदो पंहिंजो। हुनजे लाइ तव्हांखे ईमेल रिक्वायर्ड हूंदी। ईमेल मां पंहिंजी एंटर थो कयां, तव्हां बि पंहिंजी ईमेल एंटर कजो, मुंहिंजी ईमेल न एंटर कजो। हुन खां पोइ यूज़र नेम तव्हांखे पंहिंजो ॾियणो पवंदो। जनरेट यूज़र नेम ते क्लिक कंदो त तव्हांजो यूज़र नेम अची वेंदो। हुन खां पोइ तव्हांखे पंहिंजो पासवर्ड सेट करणो पवंदो। पोइ स्ट्रॉन्ग पासवर्ड सेट कजो। हुन खां पोइ रेफरल कोड जी फील्ड ईंदी, इनखे तव्हांखे सेम रखिणो आहे, हिनखे टच न करिणो। आई एग्री द टर्म्स एंड कंडीशंस खे क्लिक करिणो आहे। हुन खां पोइ कैप्चा सोल्व करिणो आहे, आई एम नॉट अ रोबोट। ऐं छे थो सिलेक्ट ऑल इमेजेस विद ट्रैफिक लाइट्स, यानी कि ट्रैफिक लाइट्स वारी इमेजेस तव्हांखे सिलेक्ट करणी पवंदियूं। ये ट्रैफिक लाइट वारी, ये ट्रैफिक लाइट वारी। वेरीफाई ते क्लिक कयो। कोई ग़लती आहे? अच्छा, ये इमेज पे आहे ट्रैफिक लाइट सां वेरीफाई। मुंहिंजो कैप्चा सोल्व थी वियो। सिंपली रजिस्टर जे बटन ते क्लिक कंदा। हुन खां पोइ जीअं तव्हां साइन अप कंदव त तव्हांजो डैशबोर्ड ओपन थी वेंदो। डैशबोर्ड ओपन थी वञण खां पोइ तव्हांखे छा करिणो आहे, पंहिंजी क्रोम जी एक्सटेंशन डाउनलोड करणी आहे। उहा किथां डाउनलोड थींदी? तव्हां लिखंदव गेट क्रॉस .io खे सर्च कंदव, तव्हां वटि एक्सटेंशन अची वेंदी। हे लिखियल आहे डाउनलोड ग्रास, इन ते क्लिक कयो। ऐं ग्रॉस जी एक्सटेंशन अची वई गूगल वारी, हिनखे क्लिक कयो एड टू क्रोम। एड एक्सटेंशन ते क्लिक कयो। त तव्हांजी एक्सटेंशन डाउनलोड थी वई। हिन ते ॾिसंदव त तव्हां हीअ क्रॉस एक्सटेंशन तव्हांखे नज़र ईंदी। इन ते क्लिक कंदव त तव्हां पंहिंजे अकाउंट सां लॉगिन कंदव, जेको तव्हां पहिरियां साइनअप में ईमेल ऐं पासवर्ड ॾिनो। त मुंहिंजो अकाउंट लॉगिन थी वियो आहे। हाणे डैशबोर्ड नज़र पियो अचे। हाणे तव्हांखे सिंपली हिनखे कनेक्ट करिणो आहे। पंहिंजी एक्सटेंशन्स में वञो ऐं ग्रॉस एक्सटेंशन खे पिन करे छॾियो ऐं हिन ते क्लिक कयो त मुंहिंजो ॿुधाए पियो हिन महिल त डिस्कनेक्टेड आहे। हिनखे कनेक्ट करण जे लाइ हिन 3 डॉट्स ते क्लिक कयो ऐं रिकनेक्ट कयो। अगरि तव्हांजी इंटरनेट स्टेबल हूंदी त तव्हांजो कनेक्ट थी वेंदो। अगरि न बि कनेक्ट थिए थो त 2-3 दफ़ा ट्राए कयोसि। जीअं मुंहिंजो डिवाइस कनेक्शन लॉस थी वई, नओं अकाउंट ठाहींदो तव्हां कनेक्शन में थोरो प्रॉब्लम ईंदो। हिकु 2 ॾींहं खां पोइ तव्हांजी कनेक्शन जेको आहे त सुठी वर्क कंदी।
हिकु ॿिनि ॾींहं खां पोइ ॾिसंदव त तव्हांजो हे इंटरफेस नज़र ईंदो। मुंहिंजो नेटवर्क क्वालिटी 75% ॿुधाए पियो। हे मुंहिंजो पुराणो अकाउंट आहे। न्यू अकाउंट तव्हांखे सेट करण में हिकु ॿ ॾींहं कनेक्टिंग में जेको प्रॉब्लम कंदो हुन खां पोइ सही वर्क कंदो। ऐं हे ट्यूटोरियल अॼु पूरो थियो हिन जो। तमामु सुठो प्रोजेक्ट आहे। मार्केट में हाइप आहे हिनजी। तव्हां इज़ी इंस्टॉल करे वठिजो। थैंक यू एवरीवन।